अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां ॾिसी रहिया धरती टीवी न्यूज़ ऐं आहियां रिज़वान हिमोर जो। सभ खां पहिरीं शामिल कंदासूं इन वक़्त जूं हेडलाइंस। इसी साल 2022 में जब उनको ये नजर आया कि अब शायद शिकस्त उनके मुकद्दर में है, तो उन्होंने जनाब अचानक तेल की कीमतें कम कर दी। इस हुकूमत की महंगाई और इनकी बदतरीन गफलत, करप्शन, पीटीआई की मैं बात कर रहा हूँ, गैस का स्कैंडल है, चाहे वो एक्सपोर्ट का, शुगर की एक्सपोर्ट का स्कैंडल है, गंदम की एक्सपोर्ट का स्कैंडल है, और आप देखें कि फिर उनको अरबों रुपए सब्सिडी दी और फिर सब्सिडी दे के उनको खजाना खाली कर दिया, उनको उनकी मौजें करा दी, उनकी कार्टल्स की सख्ती से हमने उनको कंडेम किया, और आज हम बढ़ाएंगे कीमतें। तो आवाम क्या कहेंगे? कोलिशन को, मियां नवाज शरीफ को, जोमा को बड़ी उनको इस बात की तकलीफ थी कि हम कीमतें बढ़ाने जा रहे हैं, लेकिन सबके जहन में एक बात थी कि पहले रियासत बाद में सियासत। IMF तो तुला हुआ था कि नहीं जी, आप वो जो मुआहदा था उसकी सारी उसकी शकें आप उसकी पूरी करें, और हमें एतबार नहीं। IMF के असां ते एतबार ना आहे, चवे थी त तव्हां बि त पाकिस्तान जी हुकूमत आहियो, तव्हां ते कीअं एतबार कयूं। PTI हुकूमत IMF सां कयल मुआहदे जा बुखिया उडोड़े अरबे रुपयनि जी सब्सिडी ॾेई खज़ानो ख़ाली कयूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो इस्लामाबाद में सेनेटर्स खे ख़िताब, चवे थो असां केसिताईं चीन खां मदद वठंदा रहंदासीं। सऊदी अरब असांजो भाउ आहे, पर हू बि केसिताईं असांजी मदद कंदो। चीन ऐं सऊदी अरब चवंदा हूंदा त ही कॾहिं पंहिंजे पेरनि ते बीहंदा। IMF नऊं शर्त न मड़ियो त मुआहदो तय थी चुको आहे, ॾुखियो वक़्तु अञा अचणो आहे, मुदो पूरो कंदासीं, ज़ात खां हटी करे फ़ैसिला करणा। इमरान खान हुकूमत हलाइण जेतिरो ॿीणू ख़र्च पेट्रोल ऐं डीज़ल जी सब्सिडी ते कयो, असां तेल जा अघ वधाए मुल्क खे ॾेवाले थियण खां बचायो। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मिफ्ताह इस्माइल चवे थो त इमरान खान IMF सां मुआहिदो तोड़ियो ऐं पेट्रोलियम शयुनि जा अघ घटाया। हाणे आलमी मंडी में तेल जा अघ ॾिसी रहिया आहियूं, यकीन ॾियारियूं था त जेकॾहिं आलमी मंडी में तेल जे अघनि में घटिताई आई त मुल्क जेको कुझु करे सघियासीं उहो कंदासीं। IMF 440 अरब रुपया इज़ाफ़ी टैक्स मढ़ण जो मुतालबो कयो आहे, असिल त बजट हाणे ईंदी। नाणे वारे अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर शौकत तरीन चयो जो सेनेट में ख़िताब। लीगी सेनेटर आज़म नज़ीर तारड़ चयो त इत्तेहादी हुकूमत रियासत खे अवलियत ॾिनी, गुज़िरियल हुकूमत सियासी इंतकाम खां सवाइ कुझु न आहे कयो। इत्तेहादी हुकूमत रियासत लाइ ॾुखिया ऐं गैर मक़बूल फ़ैसिला कया। ॿिनि महीननि बाद इंटरबैंक में डॉलर जे मुल्ह में रिकॉर्ड घटिताई। इंटरबैंक में अमरीकी डॉलर जे मुक़ाबले में पाकिस्तानी रुपयो मुस्तहकम थियण लॻो। इंटरबैंक में मुल्ह किरण बाद डॉलर 206 रुपया 50 पैसनि जो थी वियो। ओपन मार्केट में डॉलर जे मुल्ह में 4 रुपया घटिताई। तहरीक इंसाफ़ हुक्मरान इत्तेहाद में शामिल पार्टियुनि खे गॾियल निशान ॾियण जो मुतालबो करे छॾियो। हिक ॿिए ख़िलाफ़ विढ़ंदड़ पार्टियूं चूंड इत्तेहाद ॾांहुं वधी रहियूं आहिनि, उन्हनि खे इन्फरादी चूंड निशान ॾियण बदिरां गॾियल चूंड निशान ॾिनो वञे। असांजी नज़र में लोटो घण जमायती इत्तेहाद लाइ सभ खां मुनासिब चूंड निशान आहे। PTI जे मरकज़ी सीनियर नायब सदर फवाद चौधरी जो चीफ इलेक्शन कमिश्नर खे ख़त। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त खैन अवामी ॾुखियाईनि जो अहसासु आहे, मुल्क खे पंहिंजे पेरनि ते बीहारण में वक़्तु लॻंदो। हिन वक़्तु वफ़ाक़ ऐं पंजाब में इत्तेहादी हुकूमत आहे, महांगाई ऐं ॿियनि मसइलनि जो समूरियो सियासी जमायतनि खे गॾिजी मुक़ाबिलो करणो पवंदो। बहरान में हुकूमत संभालण में का बि दिलचस्पी न हुई, पर इमरान खान पाकिस्तान खे तूफ़ान जी लपेट में आणे रहियो हो। मुल्क जे वसीतर मफ़ाद लाइ इमरान खान खे इक़्तिदार जी कुर्सीअ तां हटाइण ज़रूरी हो। इमरान खान को बि फ़ैसिलो असेंबली में न कयो। इमरान हुकूमत रुगो ऑर्डिनेंस ज़रिए हलंदी रही। इतलात जे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त इमरान खान खे मसनूई तौर वज़ीर आज़म बणायो वियो। इमरान खान खे हाणे इदारनि जो न्यूट्रल रहण पसंदि न पियो अचे। PTI हुकूमत 3 सालनि ताईं गैर क़ानूनी क़दम खणंदी रही। इमरान खान मुल्की इदारनि ते तनक़ीद करे रहियो आहे। इमरान खान रुगो पंहिंजी पसंदि जा फ़ैसिला करे।
सिंध हाई कोर्ट सूबे में मकानी चूंड मुलतवी कराइण वारी दरख़्वास्त ॿुधणी सुभाणे ताईं मुलतवी करे छॾी। MQM ऐं कॉम्पस समेत मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा अॻुवाण पेश। इलेक्शन कमीशन तरफ़ां रिपोर्ट अदालत में जमा। अदालत MQM वकील जे केस में धुर बणजण वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जी अमड़ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी जी ॾाॾी ज़रैन आरा जो मढ़ नवाबशाह भरिसां बालूजा कुबा जे अबाणी कब्रिस्तान में मिटीअ माउ हवाले। जनाज़ नमाज़ में आसिफ अली ज़रदारी, बिलावल भुट्टो, सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह, सोहेल अनवर सियाल, रऊफ़ सिद्दीकी ऐं ॿियनि जी शिरकत। आसिफ अली ज़रदारी सां ज़रदारी हाउस नवाबशाह ते ताज़ियतुनि जो सिलसिलो जारी। सदर आरिफ अलवी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ़, सेनेट चेयरमैन, ISPR ऐं ॿियनि तरफ़ां ताज़ियत। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जो ॾाॾीअ जी फ़ौतगीअ ते ताज़ियती पैगाम। समाजी राब्तनि वारी वेबसाइट ते ॾाॾीअ जी यादगार तस्वीर शेयर करे छॾिया। कातिल वबा कोरोना ॿीहर रखण लॻी। 24 कलाकनि में हिकु मरीज़ फोत, 268 नवां मरीज़ ज़ाहिर। हाकारी शरह वॾाई 1.4% रिकॉर्ड। कराची में हाकारी केसनि जी शरह 21% खां वधी वई। 650 मां 138 ॼणनि में कोरोना ज़ाहिर। हुकूमत जे शहरियुनि खे एहतियाती उपायनि ते अमल करण जी हिदायत। मुल्क जे मथां इलाइक़नि में प्री मानसून बरसातुनि बाद सिंध जे बैराजनि में पाणी जी सतह में वाध। बैराजनि में पाणी जी सतह वधण सबबि कैनाल में पाणी मरेले वार वधाए पियो वञे। कींज ढंढ में पाणी जी सतह वधी 47.40 फुट ताईं पहुची वई। कंट्रोल रूम मूजिबि गडू बैराज ते पाणी जे वहकिरे में 1000 क्यूसिक ऐं सखर बैराज वटि 2000 क्यूसिक वाध आई। केथर कैनाल में 4850, राइस कैनाल में 4015 क्यूसिक ऐं दादू कैनाल में 3020 क्यूसिक पाणी ॾियण जो सिलसिलो शुरू। नारा कैनाल में 10,600 क्यूसिक, रोहिड़ी कैनाल में 10,600 क्यूसिक पाणी जी फराहमी जारी। छब्बीर भरिसां कोयले जी खाण में दॿिजी फोत थियल 2 पौरतनि जा लाश केतिरनि कलाकनि जी कोशिशुनि खां पोइ ॿाहिरि कढिया विया। पौरत वज़ीर बिरोही, शेर खान ऐं अकरम बिरोही खाण में कोटाई दौरान भिक किरण सबबि दॿिजी विया। इलाइक़े वासियुनि हिकु पौरत वज़ीर बिरोही खे ज़ख़्मी हालत में ॿाहिरि कढियो, अस्पताल मुंतक़िल कयो, जॾहिं त 2 पौरतनि जा लाश केतिरनि कलाकनि जी ॻोल्हा खां पोइ ॿाहिरि कढिया विया। ऐं सिंध जा 2 अहम रतन मुतहरिक समाजी अॻवान नूरनाज़ आगा ऐं अहमद मख़्तूम लाॾाणू करे विया। दरबेले सां तालुक़ रखंदड़ अहमद मख़्तूम नामियारी समाजी अॻवान सुरैया मख़्तूम जो भाउ हो। नूरनाज़ आगा सॼी जमात मुख़्तलिफ़ सियासी समाजी फॉर्मनि ते इंसानी हक़नि ऐं औरतुनि लाइ आवाज़ उथारींदी रही।